देला। हम कहतनी कि है जनता खाते हम आइल बानी, जनता जैसे खुश बा तैसे हमारा करे के बा। गवैया थोड़े बिरहा कराऊं, गवै जनता बिरहा करावेले आ जनता खुश बिया तो हम हूं जनता हमनी के मालिक बा। हमनी के आई सोचत होबा कि सुधीर लाल खाली पैसे पकावे ना तो खाली हम पैसे पना गइल। हां हमन का धानो चाउर पकाइले। देखो अपना गांव के परिचय दे दे हला। तू हई कथो कि हमन का पैसे पना गइले जाई का दिहन जाई हर त ज्यादा बजड़े होला। बजड़ा 2500 रुपया क्विंटल बा। हां 2500 गड़िया में लाद लेवे के हो। ए बेइज्जत करावे खातिर बोलेला जूतो तो नीचे ना बा। करे का होई भैया, ई का होई धान चाउर ले जा के तसलिया पर बेच देवे के गड़िया का भाड़ा हो जाई। हमारा कहे का मतलब होला कि हम खाली रुपये पैसा पर नाम मान सम्मान इज्जत पर भिगाइला। अरे मत सही हे पहले ही बतिया काहे ना बोल दला। चुप रह चल बोलिया मतलब कैसे मारे मुसुकी बलाम दुख भागेला, मारे मुसुकी बलाम दुख भागेला। मोरा राजा के मोरा राजा के मोरा राजा के दुताला पद भर गिरी। अरे अरे एक लाइन सब अरे इना ना से देख लो का ई ओकरा खातिर सिखाओ थे जकर नाचे नहीं खेला खाली वेतन पहिला ले। एक लाइन और का लक्ष्मीनिया कहि के राजा जी बोलावे ले बोलावे ले। मलकिनिया कहि के हमरो के बोलावे ले। और ये देखें भावी प्रत्याशी जिला पंचायत सदस्य जमानिया तृतीय से कैसे अरे कि लक्ष्मीनिया कहि के राजा जी बोलावे ले। मलकिनिया कहि के हमारा के बोलावे ले। उनका छुअते ही मौसम जागेला, उनका छुअते ही मौसम